नज़र आया आहिनि, अहिड़े क़िस्म जूं कार्रवायूं असांखे घटि नज़र आयूं आहिनि। त मजमूई तौर ते लाड़काणे डिवीज़न में हिन वक़्तु बि जेको क्राइम जो रेशो आहे उहो तमामु वॾो आहे। ऐं ॿिए नंबर ते इहो आहे त जी सरकश आवाज़ कटिजी रहियो आहे, हिकु भेरो ॿीहर सां राब्तो करण जी कोशिशि कंदासीं। नाज़रीन, लाड़काणे खां सरकश सदायो अपडेट करे रहियो त लाड़काणे ऐं भरपासे में बदअमनी चोट चढ़ियल आहे, रहवासी परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। केतिरनि ई इलाइक़नि में बदअमनी वधी वई आहे। हिकु भेरो ॿीहर वीडियो लिंक ते मौजूद आहे। लाड़काणे खां सरकश सदायो। जी सरकश, इहो ॿुधाइजो त बदअमनी चोट चढ़ी वई आहे, रहवासी परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि, पुलिस सिर्फ़ दावाउनि में पूरी आहे, इन हवाले सां DIG या SSP सां ॻाल्हि ॿोल थी सघी आहे त आख़िर कॾहिं कंट्रोल कयो वेंदो बदअमनी ते? बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सही आहे काज़िर आबिल, त हाणे इहो हिकिड़ो ट्रेंड थी वियो आहे त SSPs या DIGs पंहिंजो PRO रखी छॾनि था ऐं उन में सन्हियूं जेके कार्रवायूं थियनि थियूं नंढा नंढा जेके चरसो जो माण्हू पकड़िजे थो या आम जेके वारदाती माण्हू पकड़जनि था त उनजी फौरी तौर ते प्रेस रिलीज़ जारी थी थिए। घणो माना इन क़िस्म जूं जेके शयूं थियनि थियूं, वॾियूं जेके कार्रवायूं उहे नज़र न पिया अचनि। कल्ह गुज़िर ॾींहं ते DIG लाड़काणो कश्मीर ज़िले जो ऐं शिकारपुर ज़िले जे कच्छे वारनि इलाइक़नि जो बि दौरो कयो आहे ऐं उनजो इहो चवणु आहे त असांजी जेका ऑपरेशन आहे उहा हले पई। माना पुलिस सां जॾहिं ॻाल्हायूं था त इहा दावा नज़र अचे पई त असांजो ऑपरेशन हले पियो, टारगेटेड ऑपरेशन, ऐं ॾोहारनि जे ख़िलाफ़ जेका कार्रवायूं थियनि पियूं। तव्हां ॾिठो त जेको कोर्ट में बि मामिलो वियो, सिंध हाई कोर्ट में बि मामिलो वियो, उन में इश्तिहारी ऐं रूपोश हुया लाड़काणे डिवीज़न जा 32,000 उन्हनि जो जेको तादाद हुयो ऐं अदालत जे तरफ़ां इहो चयो वियो त लाड़काणो पुलिस छा पई करे। उन खां पोइ IG सिंध जे हुकुम ते POs जेके इश्तिहारी ऐं ॾोहारी मुलज़िम आहिनि उन्हनि जे गिरफ़्तारियुनि जे लाइ जेका कार्रवाई शुरू कई, उन जे हवाले सां बि पुलिस इहा दावा करे पई त 16,000 जे लॻभॻि लाड़काणे डिवीज़न मां जेके आहिनि उहे गिरफ़्तार थी चुका आहिनि। पर उन में ॿियो मसइलो आहे त 16,000 एक्चुअल गिरफ़्तार न थिया आहिनि, पर इन में केतिरा जेके रूपोश ॾोहारी मरी विया हुया या हिकु ज़िले में ॿिए ज़िले में बि साॻियो ई माण्हू हुयो, उहे अंग अखर पुलिस कटे उहे बि मिलाए ऐं प्लस में इहो 16,000 उनजो जेको तादाद आहे उहो बीहारियो आहे। त पुलिस जूं त इहे दावाऊं त अमन अमान थींदो, पर थींदे असांखे नज़र न पियो अचे। सरकश, इहो ॿुधाइजो त ऑपरेशन कयो वियो आहे, पुलिस दावा कई आहे त ऑपरेशन कयो पियो, ऑपरेशन दौरान हिन वक़्त ताईं पुलिस कहिड़ी दावा कई आहे त केतिरा ॾोहारी गिरफ़्तार कया विया आहिनि? ॾिसो, जेको ही ऑपरेशन आहे, ऑपरेशन सिंध हुकूमत जीअं निगरान हुकूमत आई हुई त उन्हनि ऐलान कयो हो त सखर ऐं लाड़काणे डिवीज़न जा 4 जेके ज़िला हुया उहे सिलेक्ट कया विया हुआ, सखर, घोटकी ऐं उन खां अलावा शिकारपुर ऐं कंदकोट कश्मीर। इन्हनि 6 ज़िलनि जे अंदरि जेको आहे उहो वॾे पैमाने ते ऑपरेशन कयो वेंदो। उन जे लाइ रेंजर्स खे बि मोकिलियो वियो हुयो, केतिरा भेरा रेंजर्स ऐं पुलिस जे ऑफिसरनि गॾियल तौर ते अंदरि कच्छ जे इलाइक़नि जो दौरो बि कयो। जो निगरान घरू वज़ीर उहो बि सखर ऐं लाड़काणे डिवीज़न जे दौरे ते पहुतो। वॾो वज़ीर बि हिकिड़ो भेरो दौरो करे चुको। IG 2 भेरा जेको आहे उहो दौरो करे उन्हनि मीटिंगियूं बि कयूं। उते अंदरि जेको प्लान हुयो, ऑपरेशनल प्लान जेको आहे उहो बि जोड़ियो वियो। उन में इहो इनिशियली ॿुधायो वियो त जेको लाड़काणो डिवीज़न आहे उन में 11 जेके गैंग्स आहिनि धाड़ेलनि जूं वॾियूं उहे ऑपरेट कनि थियूं। उहे ॾोही जेके वारदातूं आहिनि उन में मुलविस आहिनि ऐं उते धाड़ेलनि जो जेको तादाद आहे उहो ॾोहारियुनि जो 300 आहे। ऐं सखर डिवीज़न जे अंदरि जेके आहिनि 7 गैंग उहे आइडेंटिफाई थियूं हुयूं ऐं उते धाड़ेलनि जो तादाद ॿुधायो वियो त 200 आहे। हाणे 200 ऐं 300 500 धाड़ेलनि जो इहो त उहे आहिनि जेके आइडेंटिफाई थियल आहिनि, पर इन्हनि 500 सां ॿिया जेके माण्हू सलाड़ियल आहिनि, जेके ॿिया इन्हनि सां जिन जा लॻ लाॻापा आहिनि उन्हनि माण्हुनि सां, त उहे माण्हू जेके आहिनि उन्हनि जो तादाद बि त लॻभॻि एतिरो ई हूंदो या इन्हनि खां वधीक हूंदो। ऑपरेशन सॼी मां हाणे जेके धाड़ेलनि जूं जेके गिरफ़्तारियूं असांखे हिन वक़्त ताईं थींदे नज़र आयूं आहिनि उहे 40 खां 50 मथे न आहिनि ॿिन्ही डिवीज़न जे अंदरि। इन खां वधीक पुलिस जेका आहे उहे कार्रवायूं न करे सघी आहे। हाणे पहिरियों फेज़ सरेंडर वारो हुयो, हाणे उहो अञा ताईं जारी आहे। हाणे पुलिस अॻिते न पई ॿुधाए त भई जेके टारगेटेड ऑपरेशन तव्हां जेके चओ पिया उहो कॾहिं शुरू थींदो। ऐं इन विच में तव्हां ॾिठो त पुलिस जे ख़िलाफ़ जेके आहिनि केतिरियूं कार्रवायूं थियूं, पुलिस जूं शहादतूं जेके आहिनि असांखे मुख़्तलिफ़ हंधनि ते नज़र आयूं। अॼुकल्ह तव्हां ॾिसो त नौशर फरोज़ ज़िले में ॿियो पुलिस ते उते अटैक थियो आहे। खैरपुर में हिकिड़ो दफ़ो थियो, उते पुलिस एहलकार शहीद थियो हाणे वेझड़ में ई। ऐं शिकारपुर ज़िले में जेको अॻु में ऐं कंदकोट कश्मीर या घोट में केतिरा ई पुलिस एहलकार जेके आहिनि शहीद थी चुका आहिनि। त उहे सभु जेके उन्हनि में मुलविस ॾोहारी आहिनि या जवाबदार आहिनि उहे अञा ताईं गिरफ़्तार न थिया आहिनि। ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ जेके कार्रवायूं असराइतियूं कच्छ में न पयूं थियनि। ऐं पहिरियां ॿुधायो वियो त कच्छ जे अंदरि जेको आहे उहो पाणी आहे दरिया जो, उनजे करे पुलिस जी जेका एक्सेस आहे उहा अंदरि कच्छ में न पई थिए। पर हाणे त मुख़्तलिफ़ हंधनि ते जेके आहिनि उहे पाणी जेको आहे मुकमल तौर ते सुकी वियो आहे। कच्छ जा जेके रस्ता आहिनि उहे बि साफ़ थी विया आहिनि। पर उन जे बावजूद बि तव्हां ॾिसो त ऑपरेशन न पियो थिए। ख़ुदि जान मोहम्मद महर जो जेको असांजो साथी हुयो उनजो केॾो वॾो वाक़ियो हुयो, त उन जा जवाबदार बि पुलिस हिन वक़्त ताईं इहो उज़ुर ॼाणाए गिरफ़्तार न कया त कच्छ में जेको आहे पाणी आहे
ऐं जेके ॾुआरी आहिनि उन्हनि जा दहशतगर्द उहे कच्छ में वेठा आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ ऑपरेशन थींदो, उहा ऑपरेशन बि न थी। त मजमूई तौर ते अमन अमान जी सुरताल जेका आहे उहा साॻी आहे ऐं ईअं सिर्फ़ु अंग अखर जेके आहिनि घटि वधि करे ॿुधाया वञनि पिया, पर उन क़िस्म जूं जेके कारवायूं जहिड़े नमूने माण्हुनि सोचियो त निगरान हुकूमत जेको ऐलान कयो आहे उन ते अमल थींदो ऐं अमन अमान थींदो, उहो ताईं न थी सघियो आहे। जी वॾी महिरबानी तफ़सील ॾियण लाइ सरकस सदायो। नाज़रीन, लाड़काणो खां सरकस सदायो तफ़सील ॾेई रहियो त लाड़काणे भर पासे में बदमनी चोट चढ़ी वई आहे, रहवासी परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। अवां ॿुधो त सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे, रहवासी परेशान आहिनि। सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मोर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरू ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासी गणती में वरतल आहिनि, जॾहिं त पुलिस निंड सुतल आहे। केतिरनि इलाइक़नि मां केतिरनि माण्हुनि खे अगवा कयो वियो आहे। हिन वक़्त ताईं पुलिस मुगुनि खे बाज़ियाब कराइण में मुकमिल तौर ते नाकाम नज़र अची रही आहे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाध आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मोर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरू ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मोर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरू ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां केतिरनि ई माण्हुनि खे अगवा कयो वियो आहे। हिन वक़्त ताईं पुलिस मुगुनि खे बाज़ियाब कराइण में नाकाम बणियल आहे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। रहवासी परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मोर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरू ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। पुलिस रुगो दावाउनि में पूरी आहे त मुगुनि खे बाज़ियाब कराए पियो वञे, पर हिन वक़्त ताईं मुगुनि खे बाज़ियाब न करायो वियो आहे। केतिरनि ई इलाइक़नि मां मुगी बाज़ियाब न थी सघिया आहिनि। रहवासी परेशान आहिनि। अव्हांखे ॿुधायूं त मुगुनि जे वारसनि मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते खेनि बाज़ियाब करायो वञे। सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मोर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरू ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। अव्हांखे ॿुधायूं त पुलिस हिन वक़्त ताईं मुगुनि खे बाज़ियाब न कराए सघी आहे। पुलिस चयो आहे त फौरी तौर ते मुगुनि खे बाज़ियाब करायो वेंदो। पुलिस जूं दावाऊं रुगो दावाउनि ताईं महदूद आहिनि। अॻो निंड सुतल आहे। कश्मीर ऐं भर पासे में बि बदमनी चोट चढ़ियल आहे। हिन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे गुलाम फरीद जामड़ो। जी गुलाम फरीद, तफ़सील ॾिजो, हिन वक़्त ताईं केतिरा माण्हू अगवा थियल आहिनि ऐं पुलिस जो छा चवणु आहे? जी गुलाम फरीद, तफ़सील ॾिजो। नाज़रीन, राब्तो कटिजी वियो आहे। हिकु भेरो ॿीहर असां राब्तो करण जी कोशिशि कंदासीं। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। कश्मीर ऐं भर पासे में बि बदमनी चोट चढ़ियल आहे। रहवासी परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे गुलाम फरीद। जी गुलाम फरीद, तफ़सील ॾिजो त हिन वक़्त ताईं बदमनी ते बुंजो न आयो आहे। केतिरा माण्हू अगवा थियल आहिनि? पुलिस जो छा चवणु आहे? नाज़रीन, हिकु भेरो ॿीहर राब्तो करण जी कोशिशि कंदासीं। राब्तो कटिजी वियो आहे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। सिंध में बदमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे।
कश्मीर ऐं भर पासे में भी बदमनी आहे। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद आहे गुलाम फरीद। जी गुलाम फरीद, तफ़सील ॾिजो। जी सवा बिल्कुल कश्मीर जिले में जो अमन अमान की सूरत आहे इन वक्त उहा अॻे खां बहितर है, पर जेको स्ट्राइक क्राइम आहे वो इन वक्त भी हली रहियो आहे। उन ते को ज़ाब्तो न अची सघियो आहे। जेका मोटरसाइकिल जेका पूरा उहा भी कश्मीर जिले के मुख़्तलिफ़ थाणनि जी हदनि मां जेका उहा थी रही है। जॾहिं त जेका नाज़िन, राब्तो कटिजी वियो आहे। हिकु भेरो ॿीहर सां राब्तो करण जी कोशिश कंदासीं। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदमनी ते मुंहिंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मीर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासी परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। सिंध में बदमनी ते मुंहिंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। केतिरनि इलाइक़नि मां मुगियुनि खे हिन वक़्त ताईं बाज़ियाब न करायो वियो आहे। अगवा थियल मुगियुनि खे पुलिस दावाऊं कयूं आहिनि त बाज़ियाब कराए पियो वञे, पर हिन वक़्त ताईं बाज़ियाब न थी सघिया आहिनि। वारस परेशान आहिनि। केतिरनि इलाइक़नि में फुरूं, चोरियूं ऐं धाड़ा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासियुनि पारां मुतालबो कयो वियो आहे त फौरी तौर ते नोटिस वठी बदमनी ते मुंहिंजो ॾेई मुगियुनि खे बाज़ियाब कराए वञे। सिंध में बदमनी ते मुंहिंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाद आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मीर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। अव्हांखे ॿुधायूं त केतिरनि इलाइक़नि में फुरू, चोरियूं ऐं धाड़ा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासी गणती में वरितल आहिनि। पुलिस टेंडर सुतल आहे। रहवासियुनि पारां मुतालबो कयो वियो आहे त फौरी तौर ते नोटिस वठी बदमनी ते मुंहिंजो ॾिनो वञे। सिंध में बदमनी ते मुंहिंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मीर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासी परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। पुलिस टेंडर सुतल आहे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदमनी ते मुंहिंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। रहवासियुनि पारां नोटिस वठी बदमनी ते मुंहिंजो ॾियण जो मुतालबो कयो वियो आहे। केतिरनि इलाइक़नि में बदमनी चोट चढ़ियल आहे। केतिरा ई माण्हू अगवा थियल आहिनि। हिन वक़्त ताईं पुलिस मुगियुनि खे बाज़ियाब कराइण में नाकाम बणियल आहे। अव्हांखे ॿुधायूं त सखर ऐं भर पासे में बि बदमनी चोट चढ़ियल आहे। रहवासियुनि पारां मुतालबो कयो वियो त नोटिस वठी बदमनी ते मुंहिंजो ॾिनो वञे। इन हवाले सां सखर खां वीडियो लिंक ते मौजूद आहे अनस कांगरो। जी अनस, तफ़सीली जो। नाज़िन, राब्तो कटिजी वियो आहे। हिकु भेरो ॿीहर सां राब्तो करण जी कोशिश कंदासीं। अव्हांखे ॿुधायूं त सखर ऐं भर पासे में बदमनी चोट चढ़ियल आहे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदमनी ते मुंहिंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मीर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। केतिरनि इलाइक़नि मां अगवा थियल मुगियुनि खे पुलिस हिन वक़्त ताईं बाज़ियाब न कराए सघी आहे। पुलिस रुगो दावाउनि में पूरी आहे। अव्हांखे अपडेट कयूं त सिंध में बदमनी ते मुंहिंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाह थी आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोटकी, कश्मीर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। अव्हांखे अपडेट कयूं त सिंध में बदमनी ते मुंहिंजो न आयो आहे।
सिंध में बदअमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वात थी आहे। सखर ऐं भरपासे में बि बदअमनी चोट चढ़ियल आहे। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद आहे अनस गंगरो। जी अनस, तफ़सीली जो। जी बिल्कुल, सखर समेत सिंध ख़ासि तौर ते सखर ऐं लाड़काने डिवीज़न में जेकी बदअमनीअ जी लहर हुई, स्ट्रीट क्राइम हुई, गॾोगॾु कबीलाई दहशतगर्दी, कबीलाई तकरार, अगवा बराए तावान, अगवा जो जेको कल्चर हुयो उन में जेका आहे सो काफ़ी घटिताई आई आहे। लेकिन हिन वक़्तु बि जेके आहिनि सो सखर शहर थोरे भरपासे वारे इलाइक़े अॻु जे भेट में जेको ॾोहनि जो वाद हुई उहा हिन वक़्तु कुझु जेका आहे सो घटिजी वई आहे। हिन वक़्तु सखर मां सिर्फ़ु 28 महीना अॻु हिंदू निंगरी प्रिया कुमारी अगवा थियल हुई, जॾहिं उन खां अलावा हिन वक़्तु को बि जेको आहे सो मुगवी न आहे जेको धाड़ेलनि मथे क़ैद हुजे। गॾोगॾु जेके सखर में हिन वक़्तु गुज़िरियल 1 महीने जे दौरान SSP सखर इरफान समो मूजिबि जेकी कारकर्दगी आहे उहा इहा आहे त टोटल 33 पुलिस मुक़ाबला कया विया आहिनि, जंहिंमें हिकु धाड़ेल मारिजी वियो आहे, जॾहिं त 19 जेके आहिनि सो ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कया विया आहिनि ऐं 25 जेके सो जवाबदारनि खे मुक़ाबलनि में अलॻि गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस जी दावा आहे त जेके रूपोश ऐं इश्तिहारी तोड़े चर्स पान परा गुटका में आहिनि उहे कोई 900 खां वधीक जेके आहिनि सो जवाबदारनि खे हिन वक़्त ताईं गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं उन्हनि खे जेको आहे सो जेल मोकिलियो वियो आहे। मजमूई तौर ते ॾिठो वञे त जॾहिं बहिराड़ी वारा जेके थाणा आहिनि, इलाइक़ा आहिनि, 15 थाणो आहे जिते बि जेके आहिनि सो चोरी, मोबाइल फुर, बदअमनीअ जूं आंकड़ा पर्ची ऐं जुआ जूं जेके आहिनि सो शिकायतूं अची रहियूं आहिनि। सालिया पटर थाणे ते, पकवाकल थाणे ते, बागड़ी थाणो आहे, उते बि जेके आहिनि सो अहिड़े क़िस्म जूं शिकायतूं अची रहियूं आहिनि। सखर शहर जा जेके थाणा आहिनि, A सेक्शन, B सेक्शन, C सेक्शन, टुकुड़ थाणो, आबाद इलाइक़ा, तमाचाणी थाणो, उते जेके आहिनि सो स्ट्रीट क्राइम में वाक़िया थियनि पिया, लेकिन अॻु जे भेट में उन्हनि में काफ़ी जेका आहे सो घटिताई आई आहे। रोज़ानो जे बुनियाद ते मोटरसाइकिल जेके आहिनि सो फुर ऐं चोरीअ जा वाक़िया पिणु थियनि था, मोबाइल खसण जा, मोबाइल चोरीअ जा वाक़िया थियनि था ऐं चोरीअ सां गॾोगॾु सो दुकान मां जेके आहिनि सो फुर या किथे किथे घर में जेके आहिनि सो धाड़े जा वाक़िया जेके आहिनि सो थी रहिया आहिनि। बहरहाल अॻु जे भेट में में सखर शहर तोड़े भरपासे वारे इलाइक़नि में ॾोहनि में घटिताई आई आहे। हिन वक़्तु मजमूई तौर ते जेका आहे सो सिर्फ़ु 28 महीना अॻु अगवा थियल प्रिया कुमारी बाज़ियाब न आहे थी, जॾहिं त सखर SSP मूजिबि सखर ज़िले में हिन वक़्तु हिकु बि जेको आहे सो अगवा थियल न आहे, को बि मुगवी न आहे जेको धाड़ेल। वॾी महिरबानी तफ़सील ॾियण लाइ अनस गांगरो। नाज़रीन, सखर खां अनस गांगरो तफ़सील ॾेई रहियो त सखर ऐं भरपासे में बदअमनी आहे। अवां ॿुधो त सिंध में बदअमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। कराची, सखर, लाड़कानो, घोटकी, कश्मीर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। सिंध में बदअमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। कराची, सखर, लाड़कानो, घोटकी, कश्मीर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासी परेशानी खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। रहवासियुनि पारां मुतालबो कयो वियो आहे त नोटिस वठी बदअमनी ते बुंजो ॾेई गणती ख़तमु कई वञे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदअमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। पुलिस निंड सुतल आहे। कराची, सखर, लाड़कानो, घोटकी, कश्मीर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासियुनि पारां मुतालबो कयो वियो आहे त फौरी तौर ते नोटिस वठी बदअमनी ते बुंजो ॾिनो वञे। अव्हांखे ॿुधायूं त केतिरनि इलाइक़नि मां हिन वक़्त ताईं पुलिस अगवा थियल मुगवियुनि खे बाज़ियाब न करे सघी आहे। वारसनि पारां मुतालबो कयो वियो आहे त मुगवियुनि खे बाज़ियाब कराए परेशानी ख़तमु कई वञे। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदअमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। केतिरनि इलाइक़नि मां जवाबदार धाड़ा हणी रहिया आहिनि। पुलिस रुॻो दावनि में पूरी आहे। कराची, सखर, लाड़कानो, घोटकी, कश्मीर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरू, चोरियूं, धाड़ा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासी गणती में वरतल आहिनि। अव्हांखे ॿुधायूं त सिंध में बदअमनी ते बुंजो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे।
कराची, सखर, लाड़काणो, घोड़की, कश्मोर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां अगवा थियल मुगियुनि खे पुलिस हिन वक़्त ताईं बाज़ियाब न कराए सघी आहे। अवांखे ॿुधायो त पुलिस रुगो दावाउनि में पूरी आहे त मुगियुनि खे बाज़ियाब कराए पियो वञे। वारसनि पारां मुतालबो कयो वियो आहे त नोटिस वठी फौरी तौर ते मुगियुनि खे बाज़ियाब कराए परेशानी खां बचाए वञे। अवांखे ॿुधायूं त सिंध में बदअमनी ते मुंझुन आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। सिंध में बदअमनी ते मुंझुन आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोड़की, कश्मोर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। अवांखे ॿुधायूं त सिंध में बदअमनी ते मुंझुन आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोड़की, कश्मोर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। सिंध में बदअमनी ते मुंझुन आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोड़की, कश्मोर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासियुनि दावूं कयूं आहिनि त फुरू चोरियूं धाड़ा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। हिन वक़्त ताईं पुलिस को कख भंजी बीणो न कयो आहे। फौरी तौर ते नोटिस वठी बदअमनी ते मुंझो ॾेई गणती ख़तम कई वञे। अवांखे ॿुधायो त कराची, सखर, लाड़काणो, घोड़की, कश्मोर, खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। सिंध में बदअमनी ते मुंझुन आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वाती आहे। रहवासियुनि पारां मुतालबो कयो वियो त बदअमनी ते मुंझो ॾेई गणती ख़तम कई वञे। इन हवाले सां कानपुर मां वीडियो लिंक ते मौजूद आहे अल्ताफ लाड़क। जी अल्ताफ, तफ़सीली जो। जी, कानपुर शहर तालके में गुज़िरियल केतिरे अर्से खां बदअमनी चोट चढ़ियल आहे। जॾहिं त हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उहा अगवा बराए तावान जो वाक़ियो फ़िलहाल कोन्हे। कानपुर तालके समेत शिकारपुर ज़िले अंदरि पर धाड़नि ऐं चोरी जा वाक़िया मामूल भरियल आहिनि। हिन कानपुर तालके जे अंदरि गुज़िरियल राति ॾींहुं इमामाबाद शहर मां 2 चोरी जा वाक़िया थिया आहिनि। गुज़िरियल ॾींहुं पुरल्ट जा वाक़िया पेश आहिनि। कानपुर तालके में गुज़िरियल केतिरे अर्से खां बदअमनी जी बाहि बदस्तूर जारी आहे। कॾहिं ठापुर अचे थी, पर ठापुर अचण जे बावजूदि कुझु ॾींहंनि खां पोइ वरी बदअमनी वधी वञे थी। पर पुलिस जो किरदारु जेको आहे अमन अमान जी सूरत हाल बाबति के बि संजीदा क़दम न पई खणे, जंहिं सबबु हीउ इलाइक़ो जेको आहे बदअमनी जी बाहि में गुज़िरियल केतिरे हफ़्ते खां सड़ी रहियो आहे। कुझु ॾींहं अॻु धाड़ेल थाणे ते हमिलो करे एसएचओ महबूब हुनजे पुट वॾे मुंशी समेत 5 एहलकारनि खे अगवा कयो हो। उन वाक़े त हिन इलाइक़े में जेको माण्हुनि में ख़ौफ़ पैदा कयो आहे उहो बदस्तूर अवाम में ख़ौफ़ जारी आहे। तोड़े जो पुलिस पारां उहे राजनी कोशिश जे ज़रिए 5 एहलकार वापसि कराया विया हुआ। उन बैदि जेको अगवा जो वाक़ियो त पेश न आयो आहे। पर गुज़िरियल राति जेको आहे कानपुर तां जे हथ में धाड़ेलनि 2 वापारियुनि खीर जा वापारी जेके ॻोठ पिया वञनि केठार बिरादरी जा, उन्हनि जिन खे 3 कलाकनि ताईं यगमाल बणाए 17 किलोमीटर जे मुफ़ासिले बैदि धाड़ेलनि खां फुरल्ट करे हुनखे छॾे विया। पर सूरत हाल इहा त कानपुर शहर ऐं तालके में बदअमनी बदस्तूर जारी आहे। कुझु ॾींहं ठापुर खां पोइ वरी बदअमनी पैदा थिए पई। पर हितां जी जेका शिकारपुर ज़िले इंतिज़ामिया हुजे या पुलिस अख़्तियारी हुजनि, कानपुर तालके समेत ज़िले शिकारपुर में बदअमनी जे ज़ाब्ते आणण लाइ के बि संजीदा ऐं असरता क़दम न कया आहिनि, जंहिं सबबु हीउ इलाइक़ो गुज़िरियल केतिरे अर्से खां बदअमनी जी बाहि में सड़ी रहियो आहे। अल्ताफ, इहो ॿुधाइजो त बदअमनी चोट चढ़ियल आहे, अगवा जूं वारदातूं वधी रहियूं आहिनि। गुज़िरियल ॾींहं जी तव्हां ॻाल्हि कई त 2 मुगियुनि खे अगवा बाद छॾियो वियो। मुगियुनि सां का ॻाल्हि ॿोल थी सघी आहे त उन्हनि खां भुंग त न वरितो वियो आहे? जी, हक़ीक़त इहा आहे त जेके बि हितां अगवा थिया आहिनि पोइ हनी ट्रैप जे ज़रिए थिया आहिनि या
ईअं गाॾियुनि मां लाहे गाॾी अगवा करे विया आहिनि जेका उन जा वार त अनऑफिशियली जेको आहे या ज़रिया या इलाइक़े में जेके चोबल हूंदा आहिनि उहे समूरा जेके 99% खां वधीक जेके मगिवी आहिनि उहे भंग भरे बाज़ियात लॻा आहिनि। ताज़ो जेको आहे पुलिस जेको 10 ॾींहं अॻु हिकिड़ो मगिवी बाज़ियात थियो पोइ थियो उनजे पीउ मां क़ुर पाक खयो खणी सॼे इलाइक़े में घुमायो उहो 2.5 लख रुपया भंग भरे बाज़ियात थियो जंहिंजो एतिराफ़ अॻूणे SSP ख़ालिद मुस्तफ़ा कयो त असांजो हिन बाज़ियाबी जे हवाले सां को बि किरदारु न आहे ऐं मालिक नाराज़गी तौर ते जेको आहे त हुनखे बाज़ाब करे सूरत हाल इहा आहे त ग़रीब मिसकिन माण्हू चंदो करे बि पंहिंजे प्यारनि जी बाज़ाबी लाइ भंग भरे था हलनि के हीउ जेको कारोबार असांजे इलाइक़े में ख़ासि करे खानपुर तालुको जो कोटशाहू ऐं ॿियो गड़ी ते जो कचो जेको आहे उहो धारियुनि जे महफ़ूज़ गाह बणियल आहे। हिते जेको आहे त दुआरियुनि जो वॾो तमामु घणो जेको आहे त असरु आहे दुआरी वारदातूं करे माण्हुनि खे अगवा करे पैसा भंग जेके करोड़ रुपया लख रुपया भंग वसूल करे जेको आहे हिते इहो अगवा जो जेको वारदातूं ऐं फरोज़ ते जूं कारोबार बणिजी वियो आहे। पर हिन वक़्त ताईं जेका माण्हुनि जी दाऊं कुकूं करण बावजूदि हितां जे जेके बि वक़्त ब वक़्त चूंडल नुमाइंदा रहिया आहिनि या पुलिस अफ़सर या सिंध सरकार खानपुर तालुके ज़िले शिकारपुर जे बदअमनी ते ज़ाब्त ॾियण लाइ के बि संजीदा ऐं असराता क़दम न कया आहिनि। वॾी महिरबानी तफ़सील ॾियण लाइ अल्ताफ़ लाड़क। नाज़रीन खानपुर खां अल्ताफ़ लाड़क अपडेट करे रहियो त कानपुर ऐं भरपासे में बदअमनी चोट लाइ अगवा जूं वारदातूं वधी रहियूं आहिनि। पुलिस हिन वक़्त ताईं कख बि भञी बीणो न कयो आहे। अवां ॿुधो त सिंध में बदअमनी ते मुंझ न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वात थी आहे। कराची सखर लाड़काणो घोटकी कशमोर खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रवासिन पारां मुतालबो कयो वियो आहे त फौरी तौर ते नोटिस वठी बदअमनी ते मुंझो ॾेई गणती ख़तम कई वञे। कराची सखर लाड़काणो घोटकी कशमोर खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। सिंध में बदअमनी ते मुंझ न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वात थी आहे। अवां खे ॿुधो त केतिरनि इलाइक़नि मां अगवा थियल मुगियुनि खे हिन वक़्त ताईं पुलिस बाज़ियाब न कराए सघी आहे। पुलिस रुगो दावाउनि में पूरी आहे। अवां खे ॿुधो त कराची सखर लाड़काणो घोटकी कशमोर खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। रहवासिन पारां मुतालबो कयो वियो त फौरी तौर ते नोटिस वठी बदअमनी ते मुंझो ॾिनो वञे। कराची सखर लाड़काणो घोटकी कशमोर खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। सिंध में बदअमनी ते मुंझो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वात आहे। केतिरनि इलाइक़नि मां अगवा थियल मुगियुनि खे पुलिस बाज़ियाब न कराए सघी आहे। अवां खे ॿुधो त रवासिन पारां मुतालबो कयो वियो त फौरी तौर ते नोटिस वठी मुगियुनि खे बाज़ियाब कराए गणती ख़तम कई वञे। अवां खे ॿुधायूं त सिंध में बदअमनी ते मुंझो न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वात थी आहे। कराची सखर लाड़काणो घोटकी हैदराबाद कशमोर खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि। कशमोर ऐं भरपासे में बि बदअमनी चोट लाइ रहवासी परेशानी में मुब्तला आहिनि। पुलिस हिन वक़्त ताईं को बि कख भञी बीणो न कयो आहे। सिंध में बदअमनी ते मुंझ न आयो आहे। स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में गणती जोगी वात थी आहे। कराची सखर लाड़काणो घोटकी कशमोर खानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे कशमोर खां गुलाम फरीद जामड़ो। जी गुलाम फरीद तफ़सीली जो त हिन वक़्त ताईं केतिरा मुगी अगवा आहिनि? जी राबिल बिल्कुल हिन वक़्त कशमोर ज़िले मां मुगी जेके आहिनि उहे हिन वक़्त बाज़ियाब न थी सघिया आहिनि। उन्हनि में हिकु आहे नाज़िया कोसर जो जी नियाणी आहे कोसर फोटो वक़्त बि धारे में 8 महीना थी विया आहिनि। उहे कशमोर ज़िले मां अगवा थिया त हिन वक़्त कशमोर पुलिस खे बाज़ियाब न करे सघे। जॾहिं त अगवा जे वारदातुनि में घटिताई आई आहे। उन खां अलावा जेका
स्टेट क्राइम आहे उनमें घटि ई न अची सघी आहे, न ई कश्मीर पुलिस वारा हुन ते ज़ाब्तो कराए सघी आहे। हिन वक़्तु बि कश्मीर ज़िले जे मुख़्तलिफ़ थाणे हथनि मां मोटरसाइकिल जेका फुरा उहा आम जाम आहे, जॾहिं त जेका माण्हुनि खां जेका फुरा या जेका कारोबारी मर्कज़ आहिनि उन्हनि खां जेका फुरा उहा बि कई थी वञे। त हिन वक़्तु जेका स्टेट क्राइम आहे उन ते कश्मीर पुलिस पारां ज़ाब्तो न करे सघे, जॾहिं त कश्मीर पुलिस पारां जेका शहरी जेका थाणा आहिनि उन्हनि ते अमन अमान जी सूरत बहितर करे सघी आहे, जंहिंमें कश्मीर आहे, कंदकोट आहे, तनवानी आहे ऐं गौसपुर आहे, करमपुर आहे, गुड्डू आहे, इहे जेका बजाणी आहे शहर जा थाणा आहिनि अमन अमान सूरत बहितर आहे। पर जेका ॿारेड़ी जा थाणा आहिनि जंहिंमें ए सेक्शन कंदकोट आहे, दियलपुर आहे ऐं उनखां अलावा हाजी खान थाणो आहे, नियाणी बडाणी थाणो आहे, इन्हनि जो जेको आहे जेको किराइम आहे इन्हनि ते हली रहियो आहे। कश्मीर पुलिस पारां ज़ाब्तो न आणे सघे, जॾहिं त गुज़िरियल राति अॻूणे MPA ग़ालिब हुसैन डोमकी जे चाचे महबूब खान डोमकी जेको ट्रैक्टर आहे उहो गंडेल साहब सां फुर थी वियो आहे। उन्हनि डोमकी बिरादरी पारां उन ट्रैक्टर फुर जे एवज़े में प्लान में जेको आहे कीअलपुर थाणे जे हद मां आलमगीर घोष पीपल्स पार्टी जो अॻवान बि आहे, ज़िले कौंसिल मेंबर बि आहे, उनजो जेको ट्रैक्टर आहे उहो बि फुर करे, जॾहिं त उन कोच बिरादरी पारां इहो बि इल्ज़ाम लॻायो आहे त असांजो ट्रैक्टर ड्राइवर ऐं उन सां गॾु ॿ गुर्मी हुया, हुननि खे बि जेको आहे त डोमकी बिरादरी पारां अगवा जो, जॾहिं अॻु में बि जेको आहे त मयाणी बडाणी थाणे जे हद मां भुटा बिरादरी जो ट्रैक्टर आहे उहो बि फुर थी वियो। हिन वक़्तु उहो बि जेको आहे वापसि न थी सघियो आहे, जॾहिं त कश्मीर पुलिस ऐं रेंजर जे एहलकारनि पारां कश्मीर जेका इंडस आहे उते बि चौकियूं कैम्प कयूं ऐं कश्मीर जेका पहाड़ी इलाइक़ा आहिनि उते बि चौकियूं कैम्प कयूं। चौकियुनि कैम्प जे बावजूद बि जेको आहे अमन अमन जी जेका सूरत हाल उहा बहितर न थी सघी आहे। जॾहिं इहो मतिलबु ॿुधाईंदो आहे त जेको कचेरा जेके इलाइक़ा आहिनि उते हिन वक़्तु बि कश्मीर पुलिस पारां ऑपरेशन शुरू न करे सघी आहे, न ई उते ऑपरेशन कयो पियो वञे। हिन वक़्तु जेका अखियारा जेके इलाइक़ा आहिनि उते कश्मीर पुलिस ऐं रेंजर कानून लॻनि इदारनि पारां गॾियल जेको उते सर्च ऑपरेशन कयो आहे, जंहिंमें केतिरी मिक़दार में उन्हनि असुलो ई हथु कयो आहे ऐं उन खां अलावा जेका उते क्राइम जुआरी हरदे में मुलुस हुआ उन्हनि जो तफ़सील ॾियण लाइ गुलाम फरीद जामड़ो। नाज़रीन, कश्मीर खां गुलाम फरीद जामड़ो अपडेट करे रहियो त केतिरा ई मुग़वी अॻुवा आहिनि, हिन वक़्त ताईं पुलिस बाज़ियाब न कराए सघी आहे। वारसनि पारां मुतालबो कयो वियो आहे त मुग़वियुनि खे बाज़ियाब कराए ॻणती ख़तमु कई वञे। सिंध में बदअमनी ते बुंज आयो आहे स्ट्रीट क्राइम ऐं अगवा जी वारदातुनि में ॻणती जोगी वाती आहे। कराची, सखर, लाड़काणो, घोड़की, कश्मीर, कानपुर ऐं ॿियनि शहरनि में फुरू ऐं चोरी रोज़ जो मामूल बणियल आहिनि।